आई भैया, हम भोजपुरी गायक अरविंद आर्यन, राज बिहारी बबुआ, मोतीलाल दीवाना और हमनी के गुरुतुल किशोरी भैया नाल वादक पे संकल्प करत तनी। एक माई के कलेजा कहानी रुआ सब के सुनावत तनी। अगर अच्छा लगे तो हमरे खातिर ना, लेकिन अपना अपना माँ खातिर एक शेयर एक कमेंट करब जा। आई एक प्यारा सा गीत सुनावत तनी। कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा। भूखेला हरदम बेटा खातिर माई के कलेजा। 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 ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा। भूखेला हरदम बेटा खातिर माई के कलेजा। भूखेला हरदम बेटा खातिर माई के कलेजा। ये भैया, आज हम जो सुनावत तनी अपना माई से सुन ले बानी कि माई के ममता का होला, बेटा के दुलार का होला। अभी सुनावत तनी, ध्यान से सुन लो भाई एगो बेटा के कहानी। मनमोहनी के जाल में पड़ के कैलक बड़ा नादानी। ध्यान से सुन लो भाई एगो बेटा के कहानी। मनमोहनी के जाल में पड़ के कैलक बड़ा नादानी। जब एगो कोठा के लड़की से उ लड़कवा के प्यार हो गए तो लड़किया कहाँ शर्त रख दिया। सुनाओ तनी रुआ से।